संग वाता मा बाई तान गिर जय सेवा वेहचेर मंतोन। नन नेंडु मी मुने वड़कसेर मंतोन इत्तेके इद जंगुबाई सीता बुद्धि, जंगुबाई सीता नाकु इदु ताकत। नन्ना साड़ा करिसिकुनु उंदी टीचर पोस्टिंग लासी नन्ना उंदी साल में नन्ना परिश्रम तगा मत्तोन। आ टाइम नगा दीक्षा तगा वायक मुदल मन्नेके मन्नेके रोतुर ते इंदिर इचोर डगुर कांडीने आते। हाँ। कहीं कांडेर हैदराबाद संजिकुनु कोत्तंग कमे कीसेर मंतेर। हाँ। नौकर इंते इकेन तिरिसेर ना। बद काम कीका इंते काम मंडे बरोबर ती। मंजे पिसगाती बाना राई मत केंजरी। ठीक है। टाइम नगा वेले बेजार आतोन नन्ना, वेले तकलीफ आतोन। वेले जागा ऑफिस नगा सोत्तोन नन्ना, आईटीडीए सोत्तोन, कलेक्टर ऑफिस सोत्तोन। कहीं मावरु एमपी एमएलए गिरे सोत्तोन। आयना आया परिस्थिति। आखिरी लास्ट जोक तगा आईटीडीए उंदी लेटर पीसी सोत्तोन। आखिरी contact basic CRT ते पोस्ट पुट्टा वच्चु बतलो इंजेर नन सोत्तोन आईटीडीए। अगिरे अवकाशम वाचले। अदे टाइम नगा ना माइंड वेले ओवर आता, पिसंद आता अदे टाइम नगा। आतेके पेने रोस्ती मंदर बतलो, आ टाइम नगा पेन वातपने, मावरु आदि सार वातरु, अनि मावरु पीठाधिपति कुमरा भगवंतराव पटेल साहब वातरु, अनि मा संस्थातोरु अध्यक्षता आत्रम रघुनाथ साहब वातरु, अनि बेकबान वाती राजेश्वरी इंजेर पलाना नन्ना इदु कामुन लासी वातुनु बति काम ना आसेर सिले, ईतल परिस्थिति तगा मंतोन इंजेर इत्तेके तना अनुसार इंके माक मुन्ने मंतोरु। चुडूसी सीआरटी पोस्ट इंति बति नीकुन सरी वेहंतोन सरी पीसी ताकते इदु सीआरटी पोस्ट आकी ई तेलंगाना राष्ट्रम नगा निमे वरु गोंडवाना तगा हीरो आकी इंजेर तना। तेके पेद्दल वेहता गोष्ठी केंजना इंजेरे केंचकुन नन्ना जंगुबाईना दीक्षा पीतोन। पिस्सिकुनु संदेश तावा तमा मूरा मेचर मनके बहान गिराई बत्ती बच्चोर तकलीफ आई। ई तकलीफ नेंडनी नाडिन मनंत काबट्टी ई तकलीफ निंके हेतु कीवा फर्स्ट साड़ करियो मुन्ने केन इंजेरे जंगुबाईना आशीर्वादने नना एग्जाम लिखितोन सेंट्रल यूनिवर्सिटी हैदराबाद ना। आ टाइम गा लिखितेके नना बत्ता वाचकितोन, बत्ता लिखितोन नाकु तावसिले। जंगुबाईन काल करसी सोत्तोन की पेंदे इदु एग्जाम नगा नाकुन पास कीवनी निम्मे। नीवा भक्तिते नीवा सेवाते नना नावा नाटनलते नना हैदराबाद देंदन नना दीक्षाते नना वाका अनि इदु यूनिवर्सिटी तगा नना करेसी पोरोल तेंडका इंजेरे जंगुबाईन काल करसीके आ जागा तगा नाकुन सीट वाता। अद जागा तगा सीट वानेतिके जोकायो आ सेंट्रल यूनिवर्सिटी आंदु आ जागा तगा नाकुन सीट वाता। सीट वाचकुनु नाकुन फ्री सीट वाता। फ्री सीट वाता हैदराबाद नगा बत्ती अगा मंदन लासी माकु कोत्तम पासिकी साल दगा 1-2 लाख खर्चा आंता। 1-2 लक्षां खर्चा आयो जागा तगा नाकुन सीट वाता। बत्ती रोनु 1 लक्ष तगरे मा केति पंचर सिले। मंजे साड़ा करियाल बच्चोर मुश्किल मनंता सिटी तगा। मनंता मनो। हाँ? 1 लक्ष 2 लाख पणोली कोतांगु करलेने नाक सीतेके रोतुर बता तिन्नारे। अच्चोर कष्टमने जंगुबाई नाकुन बान करुसिता की, अद जंगुबाईना आशीर्वाद बच्चोर कष्टम मतेके खच्चितंगा कष्टम तेनंता जंगुबाई। आने करिसर कसरे मनके सेंट्रल मावा गौटा पिंडेतलो मावा तेलंगाना राष्ट्रम नगा मावा गोंडिता इतिहास, मावा चरित्र ने नेकी आचार्य विचारतुन पर परिशोधना माकुनु नोटिफिकेशन वाता टाइम नगा इंके नार नाटे मावुर देवरूर मंते। बदे पेन केना इत्तेके कुक्कु गुलवल बंडार। पाजन की खच्चितंगा पाजे। कुक्कु गुलवल बंडार, जीत कोर्से, मल्ला पिंडी। बद्दुंदी पूजा तगा, प्रत्युंदी पूजा तगा पाजे। इंके मरमी मंडा तगा पाजे इत्तेके अचोन रकल पाजे। इवु इच्चो सियुं कलर बतल कम वाटंते इत्तेके तोत्तल वाता इंजेर वाटंते। तोत्तल वाता इंजेर वाटंते बत्ती फलाना इदेंते इच्चो वाटना। इंके नालुंग सगनोर मंतोर, नालुंग पट्टु वाटना। सियुं सगनोर मंतोर, सियुं पट्टु वाटना। सारुंग सगनोर मंतोर, सारुंग पट्टु वाटना। इहनु एडु सगनोर एडु पट्टु वाटना। म्हणजे एडु सगतोर एडु पट्टु बारी वाटना इत्तेके, ओ देवरिन पूस इत्तेके। ई बत्तत लासी वाटंते पूस इत्तेके, ओ देवरिन की तावसले इत्तेके, बच्चोर परसन मंतोर। तान पोरो नना परिशोधन कीसी मावा आदिलाबाद जिल्ला तगा मा पेनकु, मा मठंकुनगा हर उंदी जागा तगा सोत्तेके बायकना कपड़ल लेलेंज पोड़ सिंगार। इगडल बाई बूडनल पीसी नना अदु डॉक्यूमेंट तान पोरो परिशोधन कीसी नना अदु गौटनगा मा गौट पिंडे तगा नना एग्जिबिशन दोस्तेके अदु नेंड सक्सेसफुल आता। आतेके नेंडु तेलंगाना राष्ट्रम नगा नना नेंडु गिरिजन सांस्कृतिक सागतगा नना गिरिजन गोंडी चित्रकलाकारुडु इत्तेके मावा धर्म पीसी नना ताकतन काबट्टी ना धर्मते नाकु नगा यूनिवर्सिटी तगा सीट वाता। अगा सीट वाता पजा नाकु नगा इंटरव्यू एत्तेके गोंडी धर्मतगा अगा पूस कीतु। नेंड नमोट बग्गे उंदी हायर एजुकेशन ता दायना इत्तेके माकुनु मा धर्मतुन पूस कींतोर बत्ती दूसरा धर्मतुन पूस कींतोर। अदे इंटरव्यू तगा नालुंग सगा तगा बचो पाड़ी मनंता इंजर वाता। नालुंग सगा तगा बचो पाड़ी मनंता। इत्तेके नालुंग सगा तगा बचगिरा पाड़ी मनंता बचो पाड़ी वेहतोन। इंके पेरसा पेन के हंते। पेरसा पेन दगा निमेटु बत पेंदुन माने मानते। निवा जाति तगा बत पेंदुन माने मानते। पेरसा पेन मंता, जंगुबाई मंता, भीमा पेन मंता इंजर नना वेहतोन। अस्के अद राइट आता। अहने, इंके नमटु मरक मंता। बोना सगतुन बोन मरक मंता। मंता तावई, दादले ताव मंता। बोना सगतुन बोन मरक मंता। मंता की? हाँ? मंता की? हाँ? जाति मा पाड़ितुन उंदी मर्रा मनंता, पिट्टे मनंता, उंदी जनवर मनंता। इंके सारू सगतुन मंता। जनवर मंता, उड़के सारी उड़के जनवर। तावई, डुवल मनंता सेले बिरुद इंते। डुवल तावई की? सारी रा डुवल इंते। हाँ? इंके एडविर मंतम। नमोट। एडविरकुन की मंता। मंता की तरह। हाँ? मंता, हले। सीविर मंता। सीविरकुन गिर मंता, उंदी पिट्टे। बेगो मंता की? मंता की सेले? मंता। इंके नालुंग सगतुर मंतेर की, वो कासो मंता। मंता की? इहिनु नालुंग सगंग आकी 12 सगत उंदी मर्रा, उंदी पिट्टे, उंदी जनवर। खच्चितंगा मंता। इत्तेके नमटु प्रति जनवरतुन, प्रति पिट्टेतुन, प्रति मर्रतुन नमोट पूजा किंतोम। मंजे बोर किंतेर, नमोट गोंडी धर्मता पुट्सी मंतट काबट्टी नमोट पूजा किसेर मंता। नेटगिर पूजा किसेर मंता। किंतेर की सेले? आकड़ी सोत्तेके बतल किंतेर, बत पूजा किंतेर, केड़ा राजुक नकिंतेर।